एक बार ऋषि पर्वत सुमेला, अउ भय ऋषियों का जहाँ जंगम मेला। अभी राजिम मेला चलत हे नी, त इसने जंगम मेला साधु मन के चलत हे, अउ चलत रहा, यज्ञ करत हे साधु मन दुनिया के कल्याण करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया के उद्धार हो जाए, कल्याण हो जाए, ओकरे बर यज्ञ करत हे। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। कइसे? त स्वाहा डारथन ते का, कोन हे? अग्नि देवता के पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, स्वधा, दक्षिणा, एकर तीनों काय बिना कथा होय, न भागवत होय, न रामायण होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कथा म पंडित ल बला डारे, हे नी, सब कथा ल पढ़ डारिस, सब दक्षिणा झन देना, वो लोटा म तोर तरवा ल फोर दिही। हाँ, तो दक्षिणा नी रही त कान नाने दो कहा कही। हम दूसरा जगह पढ़े रहते हैं। कइसे? बिना दक्षिणा को ब्राह्मण शांत नहीं है, तो वो देवता कइसे शांत होही दादा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर यज्ञ करत साधु मन, अउ साधु मन यज्ञ करत दुनिया कल्याण करे बर। त दू झन पंडित देवता मन भगवान बर भोग लगाए बर खीर बनात रहा, खीर। कइसनन खीर? अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे। महर महर मम्हावे, महर महर मम्हावे। सब देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे। अमृत के समान खीर बनाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इहाँ लाओ, एला भरो, इति आओ, इति बैठो, एला भरो ना, वो बीच लाओ। ओकर लटपट उठाइन तब नहीं हे मा, नहीं तो ओकर कुर्सी ल पोगराय रही। आओ, इधर डट के बैठो दाई हो, सामने में आओ, आ जाओ, नहा को एती आओ, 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 सब बर जगह हे माता मन। हाय, बीच में जगह हे, एती आ जाओ। हाँ, देखो भैया, घर वाला मन, माता मन विशेष, काबर लोग लइका धर के आए रथे जी, उनकर जगह बनाना जरूरी हे। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर यज्ञ होत हे, यज्ञ करत साधु मन, अउ दुनिया कल्याण करे बर यज्ञ करत हे, त भगवान के भोग लगाए बर महात्मा मन, दू झन पंडित मन ना खीर बनात रहा, खीर, हे नी, अमृत के समान खीर। अइसे खीर एक चम्मच जे खा ले त ओकर बन जाए तकदीर, अतक सुंदर खीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ खीर बनात हे सादा गइया गोरस, लौंग, इलायची, बादाम, काजू, किशमिश, सब ए मटेरियल हे। अउ डार दे हो, अउ डबकत हे, अउ डबकत त खीर के सुगंध हा बादर में जात हे। अब बादर में जात हे त देवता मन के लार चुचवात रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए भोजन बनत हे हमरे बरे भैया, भगवान ला भोग लगही, तहान हमन ला दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, कोई अच्छा चीज देखबे त मुंह में पानी आ जाथे नी। कइसे? कोनो तोर आघू में रसगुल्ला खाही त लार नी चुचवाही वो। कइसे? त ये बात हे, देवता मन के घलोक लार चुचवात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन दुनिया कल्याण करे बर यज्ञ करत हे, दू झन पंडित मन खीर बनात हे, अउ सूर्य देवता अस्ताचल जात रहे ना, ततकी जुवार वो रंधइया मन घलोक कथे, "चलो जी, हमू मन पुन्नौती डाल देबो, सांकला डाल देबो।" कहिके रंधइया मन वो यज्ञ करा गे, खीर डबकत हे, ओतकी जुवार घटना घट गे का? वो बर रुख में रहे बड़े जान खोर्रा, अउ खोर्रा में रहे बड़े जान का, हे नी? अजी काला भुजंग एक सांप रहे भैया, काला भुजंग एक सांप रहे भैया, जहर मत वाला वो पागल हो गे रे भैया, जहर मत वाला वो पागल हो गे रे भैया, जहर मत वाला वो पागल हो गे रे भाई, जहर मत वाला वो पागल हो गे रे भाई। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा, जय हो भोले बाबा नांदिया। गाँव ना, कई झन ल कथा से कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आ हे, वो लार बोहई तेला नहीं जान, उसने मत देखाउल मत दे, मोला डर लागत। ये लीले लो लाए बर आहे का रे कहे। कम से कम ताली ल त बने बजाओ, सब ल भजना हे। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा, जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबो को पिला जा, राम नाम अमृत सबो को पिला जा। ओ राम बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर यज्ञ करत साधु मन अउ दोनों ब्राह्मण आगे कहाँ खीर बनत रहय ते करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ ओतका जुवार घटना घट गे ददा, बर रुख में रहय बड़े जान खोर्रा, अउ खोर्रा में रहय सांप। एती देख ना, वो सांप निकले हे, अंते ल देखथस। अंते ल झन देखो, उसने देखइया मन धोखा खाहू नहीं। इहाँ सांप निकले हे, अंते ल देखबे। बड़े जान सांप, अउ सांप ह जहर में पगला गे। सांप के जहर जादा हो जाथे ना, तब पगला जाथे। आदमी घलोक पगलाथे, धन जादा होगे तब, बल जादा होगे तब, सुंदरता जादा होगे तब, हाँ? मइलोगन मन घलोक पगला जाथे। नहीं, हमर ले सुंदर कोनोच नहीं हे दई। हाँ, रहा रहा छाई परही तब जानबे ते। कइसे? भई सुंदरता ह भगवान के देन हे, अउ ओमे अहंकार करबो तब जीवन नष्ट होही नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बल में अहंकार मत हो, सुंदरता में अहंकार मत हो, चीज बस के अहंकार मत हो। अउ जे चीज अहंकार हो जाथे, त समझ जो ओकर नाश करथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर। हाँ, ये आगू डहर आओ जजमानिन मन। ये डहर एको ठन चटई ल धर के आओ, यहाँ कोंटा म बइठहूँ तुम। हव, परीक्षित बने हो ते मन आघू म रहू त तो कथा करवात हों त। चटई एको ठन मंगा लो कथों। हव, एकर चटई बुक होगे।